कोरोना ले लड़े बर छत्तीसगढ़ अब हो गए हे अउ भी मजबूत। प्रदेश भर के 1 करोड़ ले ज्यादा लोगन के होइस वैक्सीनेशन। प्रदेश भर म 20 लाख ले ज्यादा लोगन ला लग चुके हे वैक्सीनेशन के दूनों डोज। प्रदेश भाजपा शुरू करिस 2023 के तियारी। भाजपा नेत्री अउ प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी प्रेस कॉन्फ्रेंस कर सरकार ऊपर साधिस निशाना। कहिस, प्रदेश म 2.5 साल बाद बदलना रहिस नेतृत्व, नइ होइस न्याय। कांग्रेस द्वारा करे गए वादा के पूरा नइ करे जाए म घलो उठाइस कई सवाल। 20 जुलाई के होवइया हे भूपेश कैबिनेट के महत्वपूर्ण बैठक। मानसून सत्र के पहिली होवइया कैबिनेट के बैठक ला माने जावत हे महत्वपूर्ण। स्कूल खोले जाए के विषय म घलो करे जा सकत हे महत्वपूर्ण फैसला। न्यायधानी के संग मध्य छत्तीसगढ़ म इतवार मंझनिया के होइस झमाझम बरसा। हफ्ता भर ले तेज धूप, उमस अउ गर्मी ले लोगन रहिन परेशान। बरसा होए ले लोगन ल मिलिस राहत। कोरबा कोतवाली थाना क्षेत्र के रामपुर चौकी पुलिस ह मुखबिर के सूचना म 1 क्विंटल ले अधिक मात्रा म गांजा पकड़े हे, जेकर कीमत 10 लाख रुपया आंके गए हे। कोरबा पुलिस अधीक्षक भोजराम पटेल ह मामला के खुलासा करत हुए बताइस के आरोपी कोरबा जिला के ग्राम गोड़ी के हे रहइया, जेन ह पड़ोसी जिला ले लाके मध्य प्रदेश भेजे के फिराक म रहिस। प्रदेश के आम लोगन तक होवत हे न्यूज़ 36 लाइव के पहुंच। आम जनता के समस्या ल प्रमुखता ले उठाए अउ निष्पक्ष पत्रकारिता ले लोगन मन म जागत हे सकारात्मक रुख। बलौदाबाजार जिला कार्यालय के शुरू होए म भीम रेजिमेंट बलौदाबाजार जिला अध्यक्ष किशोर नवरंगे ह न्यूज़ 36 स्टूडियो पहुंच के करिस सौजन्य भेंट। लाइव इंटरव्यू म छात्र मन के बारे म करिस चर्चा, संगे संग संपूर्ण राजभाषा छत्तीसगढ़ी 24 घंटा चलइया एकमात्र चैनल न्यूज़ 36 ला ज्यादा से ज्यादा अपनाए बर करिस अपील। ऑनलाइन ठगी म नइ लग पात हे कोनो प्रकार के लगाम, लगातार लोगन होवत हे शिकार। राजधानी म एक बार फेर ऑनलाइन ठगी के घटना आए हे आघू। ओटीपी जान के खाता ले 51,000 रुपया होइस पार। कोरबा म ऑपरेशन करके बचाए गइस सांप के जान। घर म खुसरे सांप शिकार के जगह निगल डारिस कपड़ा, फेर सांप के मुंह म कपड़ा फंस जाए ले सांप ल सांस लेहे म होवत रहिस तकलीफ। स्नेक रेस्क्यू टीम द्वारा सांप के ऑपरेशन कराए के बाद जंगल म छोड़े गइस सुरक्षित। हाथी दांत ले बने कलाकृति ल अवैध रूप ले बेचे के फिराक म घूमत व्यक्ति ल महासमुंद पुलिस करे हे गिरफ्तार। आरोपी ह 3 लाख म कलाकृति ल बेचे बर खोजत रहिस ग्राहक, पुलिस द्वारा होइस गिरफ्तार। बिलासपुर जिला के सीनियर एसपी दीपक झा ह सपत्नीक पहुंचिस लुतरा शरीफ। सूफी संत बाबा सैयद इंसान अली अउ खम्हरिया स्थित दादी अम्मा बेगम बी के दरगाह म चादर चढ़ात हुए मांगिस बिलासपुर बर खुशहाली के दुआ। परंपरागत ढंग ले खादिम मन एसपी के करिस दस्तारबंदी। एसपी दीपक झा के सीपत क्षेत्र ले हवय पुराना संबंध। 2009 म सीपत थाना प्रभारी के रूप म होए रहिस पोस्टिंग। जाति, धर्म, मजहब, मिल्लत के सब्बो दीवार खत्म होए के साथ दरगाह ल बताइस कौमी एकता के प्रतीक। कोरबा जिला के नव पदस्थ एसपी भोजराम पटेल ह यातायात व्यवस्था के जानकारी ले बर अपन पुलिस महकमा के संग पैदल चल के शहर के लिहिस जायजा। टीपी नगर चौक ले पुराना बस स्टैंड तक पैदल चल के व्यापारी मन ले करिस चर्चा। कोतवाली परिसर म स्थापित मंदिर म मत्था टेकिस अउ जिला म अमन चैन बर करिस प्रार्थना। मुंगेली जिला के सरगांव म प्राचीन 7वीं सदी के धूमेश्वरी मंदिर म गुप्त नवरात्रि के अंतिम दिन माता के पूजा पाठ कर जोत के करे गइस विसर्जन। मान्यता हे कि गुप्त नवरात्रि ल देवता मन मनाथे। अगर कोई मनखे गुप्त नवरात्रि म जोत जलवा के उपवास रहय अउ दुर्गा सप्तशती के पूजा पाठ करय, त विशेष फल के होथे प्राप्ति। कोरबा कोतवाली थाना क्षेत्र के सीतामढ़ी इलाका म भैंस चोरी के मामला आहे आगू, जेमा तीन आरोपी मन ल पुलिस ह करे हे गिरफ्तार। मामला म 12 तारीख के मवेशी मालिक बबलू यादव भैंस चराए बर नदी ले गए रहिस, तेन भैंस मन ल आरोपी मन खेदत हुए रायपुरा निवासी सलमान कुरैशी ल बेच दिए रहिस। फिलहाल पुलिस ह रायपुरा ले मवेशी ल लाके मवेशी मालिक के कर दिए सुपुर्द। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।